तो बबुआ के मम्मी जी पढ़ाए रुपया बाबू के में तो बोना देवी हर के नेग हमार बोला बबुआ लवे के नेग हमार होला बबुआ बबुआ के मम्मी जी कहाँ बैठल बानी बबुआ के मामा जी कहाँ बैठल बानी पाकिट में नोट लेके आई तो बेजानी अरे से हर के नेग हमार होला बबुआ हमार होला बबुआ चलिए हमारा बड़ भैया के तरफ से 50 रुपये प्रिंस बाबू के नाम से 51 रुपये बड़ा दिन पर रामा अच्छा चली बबुआ के मम्मी जी हैं इहो के गुजरात से तुरवा के 10 टकिए लेके चल दिले बनी ए महाराज कि बड़ा दिन पर रामा मत से अरे खुशियां के दिनमा हो बधाई बाजेला हो बधाई बाजेला 10 टकिया ना चली धरी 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 वाह चली कि बड़ा दिन पर रामा तेरी में खुशियां के दिनमा हो बधाई बाजे तो राजा दशरथ की अंगना हो बधाई बाजे